हेलो रउआ, कैसन बानू हो सभी लोग। तो रउआ तोहरे गाँव में कैसन गर्मी लागत बा हो। का बताई रउआ, बहुत गर्मी रहल बा। रोज रात को नहाए के बा, लेकिन नहा के आई बहुत गीला गीला हो गई, बाल भी गीला हो गई। पानी रखल रहल तो ठंडा ठंडा पानी रहल रउआ, तो ठंडे ठंडे पानी में नहा के आई। बहुत ज़्यादा ही गर्मी रहल बा। सोने से पहले रोज नहा के आवत बाड़ू, मगर बाड़ू गीला गीला हो गई। रउआ लोग कैसन कैसन वीडियो पसंद आवत बा हो, बताई हमरा का कमेंट में। अच्छी अच्छी वीडियो लावत बानी तो रउआ हमारे वीडियो को शेयर करी, लाइक सब्सक्राइब करी, जितना हो सकल बा शेयर करी रउआ। हम ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो लावत बानी हो राजा। मेरा पड़ू पूरा फर्श बा गीला हो गई। इतना ठंडा ठंडा पानी से नहा के आई, बहुत ठंडा ठंडा पानी डालो, नहीं तो बाल गीला हो गई। अरे टिप पे टिप। रउआ पता बा हो, हमारे एरिया में बहुत गर्मी बा हो करे जा। तुम्हारा लोगों के गांव में बा कि ना। हमारे एरिया में तो बहुत गर्मी लगे जा। रउआ का बताई, रोटी बनाना मुश्किल हो जाई तो इतना गर्मी लगा तो रोज 4 बार नहाए के पड़त बा। इतनी गर्मी बा हो हमारे एरिया में। 4 बार नहा लेत बा दिन में, सुबह से पहले, रात को, शाम के नहा लेत बड़ू। दिन में भी 2 बार नहा लेत बड़ू, 4 बार नहा लेत बड़ू। रउआ लोग तोहार लोगों के घर पे, गांव पे कैसन गर्मी बा हो। मेरा तो गीला हो गई। रउआ हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, सब्सक्राइब करी, रउआ जितना हो सकल बा शेयर करी। ठीक बा करे जा, फिर मिलब।